डहर चलती संगी म आप मन के स्वागत हे। आप मन के नाम का हे? मोर नाम ज्ञान सिंह बरिहा। हैं? ज्ञान सिंह बरिहा। ज्ञान सिंह बरिहा। हाँ। कोन गांव? बंदोरा। तो ओला कइसे देखे रहेस, एला, भूत वाले ला? वो भूत वाले ला अतका टाइम में जात रहेंव साइकिल में। हाँ। रास्ता रेंगत। हाँ। तो वो सामने में खड़ा हो गया अइसे दे। कइसे यार? ते कहाँ जात, मोर साइकिल पकड़ लिस। हैं? मोर साइकिल पकड़ लिस, कहाँ जाबे कहिके। अरे बाप रे, फेर? ओकर बाद में बोलेंव, ते कइसे मोर साइकिल पकड़त जबरदस्ती? का गलती करे हंव तोला? हाँ। अइसे बोलेंव मैं। हाँ। ओकर बाद में वो कथे, "हूँ," अइसे किहिस। ओकर बाद में रास्ता छोड़ दिस। छोड़ी तहान फेर मैं मोर साइकिल गिर गे ना गा। हम फेर उठ के फेर साइकिल में अपन चले तहां ले घर। हाँ, अतने टाइम के बात हे। हाँ। ये तो अभी तो दिखा नहीं दे, मंजिल तेकर से बड़े रहिस हे। हैं? ये मंजिल से बड़े। या तीन चार मंजिल से बड़े? हाँ। अरे बाप रे। फेर बोलेंव तहान फेर नीचे हो गे छोटे। हैं? फेर छोटे हो गे। फेर छोटे हो गे हो? हाँ, रूप ओकर छोटे हो गे। अरे बाप रे। भयानक टाइप के दिखे, कइसे दिखत रहिस यार? पूरा करिया दिखत रहिस हे। कुछू नहीं करिस तोला? वो जबरदस्ती मोला रोकिस ना, मैं मोर हिसाब से जात रहेंव। हैं? मैं मोर हिसाब से जात रहेंव, तो जबरदस्ती मोला रोकिस हे। का आय, का चीज हो? आय मसान हो। मसान ला नहीं जानस? हाँ, जानता हूँ मसान ला। हाँ, वही तो मसान हे। भयंकर खतरा हे भैया वो तो। हाँ, वही हरे। ओकर से दो बार लड़ाई होय, एक बार मोर साइकिल ढकेल दिस पीछे से। कोन डहा? वो खेत में ढकेलिस तो पुलिया के नीचे में गिर गेंव मैं खेत में, साइकिल सुद्धा। अरे। तो मैं बोलेंव, "फेर का ढकेलथस यार मोर साइकिल ला?" हाँ। मैं तो रास्ता में जात हूँ। हाँ। अइसे केहेंव, तहान फेर छोड़ के अपन चल गे अपन जगह में। तब खेत ले फेर उठ के साइकिल सड़क में चघाएंव, अउ चघा के बाद फेर साइकिल में चढ़ के फेर घर आएंव मैं। अइसे जाता जाना तो था, जाना। ये मसान दू पइत होगे बेटा तोला, है ना? हाँ, हाँ। अउ का देखेस? रक्सा? रक्सा, हम रक्सा तो रात के बरथे सर, हो। कइसे बरथे यार? वो एकदम भंग ले बरही, दिखत हे कल ऊपर जाही। वो शादी नहीं हो रहे तो रक्सा होथे। आवत हों तोरो करा। एकर से ऊपर बरथे हो, रक्सा हे। हैं? ऊपर बरथे रक्सा हे। जब लाइट बरही ना ओकर, हाँ। तो गए। हैं? लाइट बरही त गए, मंजिल से ऊपर बरही ओकर। अरे बाप रे। तो उहू ल देखे हे? ये खातू गाड़ी में देखेन, खातू फेंकत रहेन त। कइसे रात करत में। कइसे देखे तो कहाँ जाते हैं त? खातू गाड़ी, मतलब खातू नहीं फेंकथन का आषाढ़ में, जेठ बैसाख में, गोबर खाद ला खेत में। हाँ, वइसने फेंकत रहेन त ओला देखे। ओकर बाद देखे ना, तहान हम दू झन रहेन अउ लंबा रास्ता हे जंगली वाला। ओकर बाद हम बंद कर देन 12-1 बजे रात गाड़ी ला। हाँ। अउ ये तोर परेती? हाँ, परेती नंदिया में देखे हन। वो कइसे रहिथे? वो अब नंदिया में बइला भैंसा खोजात रहेन सर। हाँ। वो मंझनिया कने दे। वो अपन लइका ला अइसने सेंकत रहय। हैं? लइका ला। अरे बाप रे। हाँ। हमन का रत देखेन त परेतीन। हाँ। हमन देखिस तहान पूरा छिप गे। भाग गे। हाँ, छिप गे हो। अंतर्ध्यान हो गे। अउ का होथे? हैं? अउ का होथे भूत प्रेत में? भूत प्रेत में परेतीन हे, मसान हे, टोनही हे। टोनही घलोक देखे हे? हाँ, वो भी बरथे रात में सर। वो कामा बइठे रहिथे कहिथे यार ओला? हैं? कामा बइठे रहिथे? बइठे रहिथे वो ह, जब भी, मतलब आप मन के दे गाँव हे, शहर में नाली साफ करथे नायडू। हाँ। उन बइठ के चलथे हो। कामा? नायडू। सूरा में? हाँ। सुअर ला नायडू कहिथे का? हाँ, ओकर सवारी हे, उन बइठ के चलथे। सूरा सवारी टोनही के? हाँ। अरे बाप रे। वो भियान नहीं चले, अधर में चलही, हम बैठे फेर अधर अधर चलही। हैं? अधर अधर चलथे, भियान नहीं चले है ना। हाँ, भुइयां में नहीं चले, हाँ। चुंदी छरिया रही हो। हाँ। अउ वो टोनही वाला घुघुआ भी रहिथे कहिथे यार, वो छोक घुघुआ भी रहिथे कहिथे ना। साले। हाँ, नरियाथे वाला बोलथे उल्लू, अभी दे लिखाथे तो लइकन पढ़ाथे दे। हैं? लइकन पढ़ाथे तो नाम उल्लू कह देथे दे। अउ वइसे में घुघुआ कथन देहात में दे। लइका घुघुआ ठीक हे, लेकिन वो हा, इला कहीं माटी वाटी से फेंकबे तेला तरिया में डाल देथे कहिथे भैया, आदमी घुर जाथे कहिथे। नहीं जानस का ओला? जाना था। कइसे करथे कहिथे ओला? हैं? कइसे करथे? अब ओला वो कहा था इसने झोंकथे कहिथे, बाकी ओकर तो हाथ नहीं रहेगा, मुँह भर रथे दे। का हाथ नहीं रहे? घुघुआ के का, वो तो पक्षी हो गया। सर भैया, पक्षी। पक्षी, हाँ। कैच करथे वो। हाँ, गोड़ में भले, हाँ, गोड़ में भले कैच करथे। पंजा में, एक पंजा में कैच करही, तरिया में जाके डूब ले कर देथे। हाँ, तो वही में शिकार करथे, तब वो खाना पीना मिलथे रात में। वो डहर साले आदमी, वो डहर माटी घुरथे, डहर आदमी घुर जाथे कहिथे। हाँ, हो सकथे भाई, ओला ओतका जानकारी नहीं ओला। ओतका जानकारी नहीं है। नहीं, हाँ। अब देखे नहीं है ना सर, ओला। हैं? देखे नहीं। हाँ, माटी मारबे त। ओला मारे जाथे, हे मन। हाँ। बांटी नहीं, करा बांटी। करा बांटी, ओला तो मारथे कि मारिस आदमी नहीं, बंदूक में। हाँ, चिरई मारे बंदूक में। हाँ। तो कहात हे इसने घुघुआ ल मारिस ना, तो आदमी भी वो कहात हे घुरत चल दिस। हैं? वो भी घुर गया आदमी। रात में अपन बारी में मारिस ओला। आदमी भी मर गए? हाँ। तो नहीं घुघुआ रिहिस का यार वो? हाँ, वही तो होता है। बाप रे, भयानक टाइप के माने वहाँ। तो नहीं के जाने। एकर सेती ना घुघुआ ला कहीं तो बाहर नहीं, बांटी वांटी में हम रात में नहीं मारन, भले ऐसे डरवा डोरी खेद देथन आथे तो। कलश यात्रा निकालना है। भयंकर खतरा है माने ना। हाँ।